जय जोहार, नमस्ते संगवारी हो। कैसे हो आप सब झन? आशा करता हूँ आप सब झन बहुत अच्छा होहू, महू बहुत अच्छा हूँ। त सबसे पहले मैं ह अपन परिचय देना चाहता हूँ। मोर नाम है पंकज बारले अउ मैं ह हमर भारत देश के हजारों लाखों बेरोजगार आदमी में से एक हरव। त मैं ह ये बता देना चाहत हूँ कि ये ह मोर जिंदगी के दूसरा व्लॉग हरे, जेला मैं बनात हूँ। एकर से पहले मैं एक ठो अउ व्लॉग बना हूँ, जेमा मैं बता हूँ कि मैं अपन गांव में कैसे रहत रहे हूँ अउ वहाँ से यहाँ दुर्ग शहर में आ हूँ अपन जिंदगी में कुछ अच्छा करे बर, मेहनत करे बर, नाम कमाए बर, पैसा कमाए बर। त मैं ह यहाँ दुर्ग में आ हूँ। अउ आज के व्लॉग में मैं बताहूँ कि यहाँ दुर्ग शहर में मोर पहला दिन कैसे बीतत हे, का का तकलीफ होत हे मोला, अउ मैं का करे हूँ अउ आगे का करहूँ, ये चीज ला मैं ह आज के व्लॉग में बतात हूँ। त सबसे पहले मैं ह उठ के अपन चाय नाश्ता करे के बाद, ये मेर सब नीचे में, मोर घर के नीचे में, वो मेर कोना में लकड़ी मन माड़े रहिस हे, वो सब लकड़ी मन ला हटा हूँ। आगी बारे के लकड़ी रहिस हे मन ह, तो मैं बाहर पर फेंक दे हूँ। ओकर बाद मैं ह अपन जे सामान मन लाए रहे हूँ, वो सब सामान ला मैं ह साफ सफाई करे के बाद ओला मैं ह हिसाब से मड़ा दे हूँ जमा के। अउ मोर जो कंप्यूटर रहिस हे, ओला भी मैं ह पूरा फिट कर डरे हूँ, त ओला भी मैं दिखाहूँ अभी कुछ देर में आप मन ला। त यहाँ आए के बाद सबसे पहली मोर बड़े काम होही, वो होही वाईफाई लगवाना, काबर कि मोला इंटरनेट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। बिना इंटरनेट के मैं ह अच्छा से काम नहीं कर पाहूँ। अउ मोबाइल के जो डाटा है, वो बहुत जल्दी ख़त्म हो जाथे, त उतना मोर लिए पर्याप्त नहीं है। त मैं ह वाईफाई लगवाए बर सोचत हूँ। त ओकर लिए मैं ह वाईफाई लगवाने वाले मन से बात कर डरे हूँ। पहली ऑनलाइन ऑर्डर करे हूँ, मोबाइल से अप्लाई करे हूँ। त फिर वो वहाँ से मोर कॉल आइस हे इंजीनियर मन के ओकर, त वो ह बताइस, "भैया, ये प्लान हे, आप मन ला कब लगवाना है?" त मैं बता हूँ, मोला 499 वाले प्लान चाहिए। त पूछिस हे कब लगवाना है, मैं कहे हूँ, "जितना जल्दी हो सके उतना जल्दी लगा देबे भाई," अइसे कहिके। त ओह हव किहिस हे, त ओह आजे लगाहूँ अइसे किहिस हे, त आज लग जही ओह। त कुछ समय बाद ओमन ह कॉल करही, तब फिर मैं ह ओला बताहूँ अपन कहाँ पास हव मैं ह। ओला एड्रेस तो मैं भेज डरे हव, लेकिन ओला घर तक लाए लगही, बेचारा मन नहीं खोज पाही। त मैं ह ओमन ला लाए ल जाहूँ हो सके तो। अउ आज लगवाहूँ मैं ह वाईफाई, तो ओमन आही 2, 2:30, 3 बजे तक आही ओमन ह, ओकर बाद लगवाहूँ मैं ह। ओकर बाद मैं ओला भी दिखाहूँ, ओकर थोड़ा प्रोसेस दिखाए के कोशिश करहूँ कि कैसे लगावत ओमन ह तेला। त अब मैं ह चलो अपन कंप्यूटर ला दिखात हूँ कि मैं ह कते में रखे हूँ, ओमन ला दिखा देता हूँ मैं ह। त ये नीचे में रख दे हूँ मैं मोर कंप्यूटर मन ला। ओ हरे मॉनिटर अउ ये पार हे सीपीयू ह, कीबोर्ड अउ माउस हे। त बोर्ड ला चालू करथन सबसे पहले। चालू हो गए, तेल मैं चालू कर देता हूँ। त ऐसे दिखथे मोर सीपीयू ह चालू होए के बाद। अउ ये टीवी ल भी चालू कर दे हूँ के रिमोट से। त ये हो गए चालू, ठीक है। हाँ, देख डरो आप मन ह, ऐसे दिखथे मोर सेटअप ह। तो वाईफाई लगही, ओकर बाद मैं ह वाईफाई वाले ला भी दिखाहूँ। त कुछ समय बाद जब वाईफाई वाले मन आही, तब मैं उनकर वीडियो दिखाए के कोशिश करहूँ कि ओमन ह कैसे लगाथे ओकर प्रोसेस ला। त ओमन ह तो 2-3 बजे के टाइम बताए हे, तब देखत हूँ। अब 2-3 बजे तक के थोड़ा वेट करत हूँ, तब तक मैं ह कंप्यूटर चलाहूँ थोड़ा से, अउ कुछ देखत हूँ, कोई काम तो नहीं है मोर, कुछ दूसरा काम। मोर वीडियो में मैं ह बार बार अटक जाथौं, काबर के कैमरा में ऐसे बोले के मोला आदत नहीं है, त ओला थोड़ा से इग्नोर करहू। अभी मैं सीखत हूँ, अभी मोला आए नहीं व्लॉगिंग करना। फ्रंट कैमरा से मैं बनात हूँ, त थोड़ा कैमरा के एंगल ऊपर नीचे हो जाथे। केवल मोर शकल के म कई बार ज़्यादा जूम हो जाथे, बैकग्राउंड मन ह कहाँ से शूट करना है ओकर अभी एक्सपीरियंस नहीं है। त मैं ह जैसे भी है बनात हूँ अपन वीडियो मन ला। त जब आही वो इंजीनियर मन ह, जे मन ह वाईफाई फिट करही, त ओ समय मैं दिखाहूँ आप मन ला आगे के वीडियो ला, प्रोसेस ला। तब तक के लिए मैं कोई दूसरा काम करहूँ अभी, त ओकर बाद मैं दिखाहूँ आप मन ला ओकर प्रोसेस ह कैसे हवे। अगर आप मन ला मोर वीडियो ह थोड़ा से ठीक लगत होही, त मोला बताहू लाइक करके। त जैसे भी है मैं बनात हूँ भैया, ऐसे ही आथे मोला। अभी तो थोड़ा थोड़ा टाइम लगही, अउ मैं ह दूसरा मन के व्लॉग ला देखूँ कैसे बनाथे ओमन ला, त मैं सीखूँ देख देख के। त मैं कोशिश करूँ के बाद में मोर से अच्छा से बने। त मैं ह अब रोकत हूँ वीडियो ला, ओकर बाद बाद में देखबो। नहीं है भाई। बढ़िया से सिग्नल मिले तैसे देख के लगा दे भाई। अरे एकदम परफेक्ट जगह लगात हूँ भाई, चिंता मत कर। फुल सिग्नल जो है ना, मिलत हे, वही काम लगथे। अब हम पूरा चेक करके आथन। तोर का पासवर्ड आए होही? हाँ, आए, हाँ। आए ना? हाँ। ऊपर से कनेक्ट करबो। ठीक। तुहर मन के का होही सैलरी? ओमन के भाई नहीं है कम, तोर से भी कम। मैं तभी बेरोजगार हूँ यार। ओमन के सैलरी भाई मत पूछ तो ज्यादा। 300-400 रुपया देथे बस। तो यहाँ रबी नहीं करस? नहीं, ममा गाँव में रहत रहो मैं, हाँ। बाजार तेरे के पास पड़थे रगरा गाँव, खैरागढ़ जिला पड़थे, खैरागढ़ छुकदनगंज। जान रो, जान रो बाजार। दो तरिया है। हाँ, एक रोड तरिया है, एक बाजार तरिया है, एक गंडई तरफ पड़थे। लेके आऊँ चालू जी। और शाम को मैं तोला फोन लगाऊँ ओटीपी बर। ठीक है। और तुरंत चालू हो जाही, लगा चालू हो जी वो। शाम को ओटीपी बताऊंगा 6 बजे। ठीक है। ठीक है। हाँ। 6 बजे चलो ओटीपी के लिए फोन करूँगा। तो ये भाई है जब तक वायरिंग वगैरह करत हे, पूरा सेटअप करत हे, तब तक आप मन ह मोर वीडियो ला लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब कर दो और एक अच्छा से कमेंट भी कर दो आप मन ह, ताकि मोला मोटिवेशन मिले और समझ में आए कि मोर से कहाँ गलती होथे और कैसे सुधार करना है। निकले के चांस है। चल, मैं ज़्यादा लोड मत लेबे, ठीक है? और गिर जाही तब कैसे करहूँ? ये कुछ नहीं, देखते हैं। क्या करोगे, ऑप्शन ही नहीं कुछ। ज्यादा लोड मत देबे, ठीक है? और एकर सपोर्टर ले कुछ सीट में रहना रहिस हे। वो पैसे चलाइए। ऐसे चालू नहीं क्या स्विच? है ना। ऐसे चालू नहीं होता। लाइट जलत चालू है। कुछ नहीं। एकर पासवर्ड वगैरह मन तो सब नीचे में भी लिखाय रहिथे का? नहीं, नहीं लिखा है, मैसेज में आथे। मैसेज में आथे। और मैं चेंज कर सकता हूँ? कर सकते हैं। कैसे करना पड़थे? ऐप में करथे, करना पड़थे? थ्रू, हाँ। और ये रिचार्ज करे लगही त कैसे करूँ रिचार्ज ला? ऐप के थ्रू। वो thanks app में? हाँ। काहे कई झन जो इसने वाईफाई लगाथे ना, वो भी मन अपन वीडियो डालथे यूट्यूब में, जियो वाले हा, एयरटेल वाले हा। हाँ। तो फाइनली बहुत दिन के बाद मोर सपना पूरा होइस हे। हमर घर लग गे हे एयरटेल के वाईफाई। ये अभी आए रहिस हे भाई मन ह, एला लगा के गिस हे। आप मन देख सकथव, यहाँ से वायर निकले हे, यहाँ पे ऐसे गे हे, अउ यहाँ पास लगा के एक्टिव करके गिस हे भाई ह। बढ़िया रहिस हे उनकर व्यवहार ह, अच्छा से बात करत रहिस हे, अउ ऐसे दिखत हे मस्त से, बढ़िया सुंदर दिखत हे। बहुत बार ट्राई करिस बेचारा ह एम खीला ठेसे के, लेकिन वो फेल हो जात रहिस हे, नी लग पात रहिस, काबर ये माटी के प्लास्टर होए मेरन। एक दो तीन जगह इसे ट्राई करिस, नी लगिस, त ए मेर फाइनली थोड़ा से मजबूत रहिस ए मेर के ह, त ए मेर लग गे कनिक। त अब ऐसे दिखत हे। मोर कंप्यूटर म तोप ओप के रखे हूँ अभी। एला कुछ समय बाद में जब ये वीडियो ल बंद करहूँ तब हटाहूँ एमन ला। अउ तन चला के देखहूँ, प्रॉपर मैं स्पीड टेस्ट करे हूँ, स्पीड टेस्ट ल भी दिखाहूँ मैं ह, ओकर स्क्रीन रिकॉर्डिंग करे हूँ, बढ़िया स्पीड आथे। ये सिर्फ वाईफाई वाले हरे ह, जो प्लान में लगा हूँ ये ह। तब मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि एकर कतना स्पीड आवत हे। देख सकथो आप मन ह कि फुल स्पीड हे अभी ये ह। ये ह टावर के हिसाब से कम ज़्यादा होत रहिथे। ये त अभी तो बढ़िया स्पीड बतात हे एमे। अतना कम ज़्यादा तो चलथे। 40 एमबीपीएस वाले प्लान हरे। त देख सकथो आप मन अभी एकर स्पीड ला। त फाइनली लग गे हे मोर वाईफाई ह। त आप मन देखे हो कि कतना स्पीड आथे अउ कइसे लगिस हे ओकर प्रोसेस मन ला पूरा मैं ह दिखाए के कोशिश करे हूँ जितना मोर से हो सकिस हे। आशा करता हूँ कि आप मन ला मोर वीडियो ह थोड़ा से ही कम से कम पसंद आइस होही। त आप मन अपन फीडबैक जरूर दो कि कइसे लगिस हे अउ मोला का का इम्प्रूवमेंट करना है अपन वीडियो में, वो सब भी बताहू आप मन ह। मोर से जितना हो सके उतना मैं ह सुधारे के कोशिश करत हूँ। मोर से मेन गलती होथे कि मैं ह सही से बोल नहीं पाऊँ, भूल जाता हूँ। स्क्रिप्ट तो मैं नहीं लिखूँ, जो भी मोर दिमाग में आथे वो मैं बोल देता हूँ। ओकर सेती का हे, मोला थोड़ा सोचे लग जाथे कई बार। त फाइनली लग गे मोर वाईफाई ह। त आप मन ह जरूर बताओ कि कइसे लगिस हे आप मन ला मोर व्लॉग ह। एदे लग गे हे मेरन। ओ पहली घाट अउ ओ भैया आए रहिस हे, त ओह ये राउटर ल भुला गे रहिस, त ये वायरिंग वगैरह मन ला सब करके गिस ओह। तब फिर अउ लाइस हे 10-15 मिनट के बाद, त ओला लगाइस हे, पूरा चालू करके गिस हवे। त बस अतने रहिस हे मोर व्लॉग में। फिर से मिलथन अगले व्लॉग में। बाय।